श्री अय्यप्प स्तोत्रम्। अरुणोदय संकाशम नीलकुंडल धारणम नीलांबर धरम देवम वंदेहम ब्रह्मनंदनम। चापबाणम वामहस्ते रौप्यवीत्रं च दक्षिणे विलसत् कुंडलधरं देवं वंदेहं विष्णुनंदनम्। व्याघ्रारूढं रक्तनेत्रं स्वर्णमाला विभूषणं वीरापट्टधरं देवं वंदेहं शंभुनंदनम्। किंकिण्योद्यानभूतेशं पूर्णचंद्र निभाननम् किरातरूपशास्तारं वंदेहं पाण्यनंदनम्। भूतभेतालसंसेव्यं काञ्चनाद्रिनिवासितं मणिकंठमिथिख्यातं वंदेहं शक्तिनंदनम्। इति श्री अय्यप्प स्तोत्रं संपूर्णम्। మా డివైన్ వీడియోస్ కనుక మీకు నచ్చినట్లయితే సబ్స్క్రైబ్ చేయండి, ఇంకా లైక్ షేర్ కామెంట్ కూడా చేయండి. థ్యాంక్ యూ.